श्री रामायण गंगा की जय। सकल संत समाज की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। लंबोदर महाराज की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीश कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। हे नित्य शुद्ध सच्चिदानंद, श्री राम तुम्हारी जय होए। शंकर मन मानस के मराल, सुख धाम तुम्हारी जय होए। वीणा पुस्तक धारिणी, पुरवहु मन की आस। मम रसना पे आई के माँ कीजै सदा निवास। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भए सबको सीता राम। श्री वासुदेव सुतं कंस चाणूर मर्दनम्। श्री देवकी परमानंदम् श्री कृष्णं वंदे जगद्गुरु। जय जय श्री शनिदेव प्रभु, विनय सुनहु महाराज। करहु कृपा हे रवि तनय, प्रभु राखहु जन की लाज। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अरु अचर नाग नर देवा, सकल करहिं पद पंकज सेवा। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावौं सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। लंबोदर महाराज की जय। दिल से दुआ देते हो, जुग जुग जियत रहो, अइसने गांव के नाम ला रोशन करत रहो, अइसे किथे गा। अइसे मोला लगिस भाई, व्यक्तिगत रूप में बात ला सोचेंव तब। तो पांव परथन तब आशीर्वाद मिलथे, अउ अच्छा काम करथन तब आशीर्वाद मिलथे। काबर अच्छा काम ल देख के देखइया मन के हृदय गदगद हो जाथे। जब हृदय गदगद होथे तब आशीर्वाद गदगद ले। हाँ, अइसे आय। लखन सिया रामचंद्र की जय। जय। कहने वाला मन यहाँ तक के बोलथे, आजकल रामायण ल कोन सुनथे? तो जहाँ तक के घासीराम भैया सुनेच बर आय अइसे लागथे। तीजा माने बर नइ आय होही। तीजा माने बर तो तिजहारी मन आथे अउ जाथे, ठीक हे। कहने वाला किथे, आजकल रामायण ल कोन सुनथे? अउ ओकर गोठ ल हिसाब लगाथंव, अउ जब रामायण मंच म बइठथंव, तो नजर लगाथंव, तो उही कहे रहिथे, तेने नइ सुनय, उही नइ सुनय। वो कटुवा से काटत रहिथे वो, ठीक हे। कल बाघुल म रहे हन, आज इहाँ हन, हो गे। पूरा गणेश पक्ष भर एको दिन खाली नइ रहे। तो 58 दिन सावन में भगवान शंकर की पूजा होय हे। अब ये दे भादो लगे 18-19 तारीख के, है ना, 18-19 तारीख के गणेश भगवान बइठे हे, हो गे। त ए हरे गणेश भगवान के परब, 11 दिन ओकरे, नोहे ओकरे। तो सियान मन कहिथे, आज के लइका मन, वो तो आखिरी में बइठे ना, वो आज के लइका। हवे मन जतका मन आजू बाजू में बइठे, गाड़ी चलवात उही आय, नाती हो, संजय कुमार ध्रुव, है ना? तो आज के लइका हे तो ओकरो हिसाब से मोला गाय लागथे, तब गाड़ी ल बने चलाथे हो। अउ ए मन जेती बइठे न, तीन झने पार, दू झने पार, ते मन काली के लइका हे। हो गे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। अभी गाड़ी में बइठे हे, मन सुरसुरावत धरे रहिसे, दू तीन झन लइका मन गे रहिसे, पेट आर्गन वाले मन नइ आय का, अइसे कहिके पूछिस मोला, मैं कहे, तबीयत ठीक नइ हे बाबू, नवधा खोवत ले तबीयत ठीक हो जाही तब लाहूं कहे मोला। तीन झन लइका गे रहिसे दुआरी में ले। तो वर्तमान परिवेश अलग हे, युवा वर्ग के पसंद अलग हे, अब सियान मन के पसंद अलग हे। अब एला त मैं बोझा उठा के बोलथंव कि हिंदुस्तान में ये छत्तीसगढ़ में थोरे गा, हिंदुस्तान में अइसे कोई कलाकार नहीं है जेन सबके हिसाब से गा दे। लखन श्री रामचंद्र की जय। मैं कहने वाला एक, सुनने वाला अनेक, तो एक हा अनेक के हिसाब से कभी भी नहीं कह सके। शंकर भगवान ले बड़े ज्ञानी दुनिया में कोनो नहीं है। कहाँ है? देवाधिदेव महादेव, देवों के देव महादेव। देवता मा महादेव, बाकी सब पथरा, भोजन मा दार भात, बाकी सब कचरा। अइसे ठाँय ठाँय सियान मन बोले। माने दिन मा आथे प्रकाश लेके वो सूर्य देव, वो देव कहलाथे। रतिहा कन अभी उहे हे देव, वो चंद्र देव होगे। सूर्य देव के बड़े बेटा शनि देव, अउ सूर्य देव के छोटे बेटा यम देव, ओमन देव हे, वरुण देव, कुबेर देव, पवन देव, जेन 24 घंटा चलत हे। मैं हिसाब लगाए हँव, अउ हिसाब लगा लू, सियान मन निवेदन करत हँव। चंदा सूरज ह कम से कम 12 घंटा वाला हे, 12-12 घंटा वाले आय ना, तो पवन देव तो 24 घंटा चलत हे गा। ये सब ल जिंदगी देथे, अतका बड़े काम करथे वो पवन देव। साइकिल वाले ओती जाथे अउ हवा घलो उही डहर जाथे। हाँ, तो साइकिल वाले ल मेहनत कम लागथे। होगे, ये अनुकूल हवा हे अउ सामने से हवा चलत हे, तो फिर वो प्रतिकूल हवा हे। माने पवन देव सारी दुनिया ल जिंदगी देथे, लेकिन ककरो नजर के सामने आना पसंद नहीं करे। हवा चलथे, पता चलथे, लेकिन ककरो नजर के सामने नहीं आवे। अतका बड़े काम करे के बाद भी वो अपन आप ल न दिखावे, न जतावे, न बतावे। प्रेम से बोल पवन देव भगवान की जय। तेनो ल हमन पवन देव कहिथन, ठीक है। लेकिन कतका सुंदर बात है, भगवान शंकर ल देवाधिदेव महादेव कहिथन। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव मन ला, शिव के संगी कर मन ला। अउ सजन भर चढ़ा ले बेल पतिया, दिन रतिया कर भवानी के भजन ला। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव मन ला, शिव के संगी कर नमन ला। अउ सजन भर चढ़ा ले बेल पतिया, दिन रतिया कर भवानी के भजन ला। शंकर शंभु जगत के बंधु, शंकर शंभु जगत के बंधु, गम पाए हवस धन पाए, बस करते जा करम ला, शुभ धरम ला, जोहत रहिबे जन फल ला। बस करते जा करम ला, शुभ धरम ला, जोहत रहिबे जन फल ला। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव मन ला, शिव संगी कर नमन ला। भादो म आथे कन्हैया अउ लेगे लाने के होथे उरथी। 11 दिन गांव गली ह गमकथे, घरो घर गणेश चतुर्थी। 11 दिन गांव गली ह गमकथे, घरो घर गणेश चतुर्थी। भादो म आथे कन्हैया अउ पूरा लेगे लाने के होथे उरथी। 11 दिन गांव गली ह गमकथे, घरो घर गणेश चतुर्थी। 11 दिन गांव गली ह गमकथे, घरो घर गणेश चतुर्थी। मेवा कलेवा खीर पूड़ी खीरा लाडू। मेवा कलेवा खीर पूड़ी खीरा लाडू। सुरता कर कतका कन खप खवाए हवस। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव मन ला, शिव संगी कर नमन ला। अउ सजन भर चढ़ा ले बेल। 3 के 15 दिन ले पितर पूजा, 9 दिन के नवरात्रि। कातिक नातिक मा दिया तेल बाती म जगमग सबके मुहाटी। कातिक नातिक मा दिया तेल बाती मा जगमग सबके मुहाटी। 3 के 15 दिन ले पितर पूजा, 9 दिन के नवरात्रि। कातिक नातिक मा दिया तेल बाती म जगमग सबके मुहाटी। कातिक नातिक मा दिया तेल बाती म जगमग सबके मुहाटी। गौरी गौरा संग धन गोबरधन हो। गौरी गौरा संग धन गोबरधन, बने दर्शन पाए धन्य पाए हवस। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, भाव म मन ला, थिर संगी कर नमन ला। अउ ससन भर चढ़ा ले बेल पतिया, बिहन रतिया, कर भवानी के भजन ला। शंकर शंभु जगत के बंधु, शंकर शंभु जगत के बंधु, गम पाए हवस धन्य पाए हस। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, भाव म मन ला, थिर संगी कर नमन ला। अउ ससन भर चढ़ा ले बेल पतिया, बिहन रतिया, कर भवानी के भजन ला। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, भाव म मन ला, थिर संगी कर नमन ला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जइसे जइसे देखय तइसे तइसे तापय कहिथे गा सियान मन ह, है ना? अउ जइसे देखय तइसे तापय, जेकर खावय तेकर गावय। त 11 दिन भगवान गणेश भगवान के परब हे, हाँ, त ओकरो बारे में दू चार शब्द सुनावय, एक आध दू ठन गाना घलो गावय। होगे? गण मन के ईश हे तेकर सेती गणेश कहिथे, गण मन के अध्यक्ष हे तेकर सेती गणाध्यक्षो कहिथे। अध्यक्ष पद अभी के नो हे। हाँ, वो शुरू के गा, ओकर नाना पक्ष के। माता सती के पिताजी राजा दक्ष, तेन ह अध्यक्ष पद म बइठे रिहिस। हैं? दक्ष ही किन्हि प्रजापति नायक, अउ नायक माने मुखिया, अउ नायक माने अध्यक्ष। होगे? त गणाध्यक्षो भालचंद्रो, अइसे ओकर वंदना होथे गणेश भगवान के। पिताजी के मस्तक में भी चंद्रमा हे, त बेटा के भी मस्तक में चंद्रमा हे। होगे? संकट मोचन कहिथन ओला, विघ्न हर्ता। अउ रामचरित मानस में पहिली माता सरस्वती के वंदना, ओकर बाद फिर गणपति के उल्लेख होय। वंदे वाणी विनायकौ, वाणी माने सरस्वती। होगे? अउ वाणी माने सरस्वती, त ओकरेच माध्यम से देते बोलथन, अउ दुनिया बोलथे कि ओकर जिभिया में साक्षात सरस्वती विराजमान हे। क्या बोलथे भाई वो, हैं? क्या आवाज हे ओकर, साक्षात कंठ में ओकर माता सरस्वती विराजमान हे। अभी ये मिताराम भैया कहत रिहिस ना, सरस्वती अउ माता सीता के तुलना नइ हो सकय। मैं आवत रहेंव पैदल, त सुनत आवत रहेंव। त माता सरस्वती घलो ओकर बराबरी नइ कर सकय सीता के। काबर नइ कर सकय? त अब्बड़ बोलथे वो, अब्बड़ बोलथे सरस्वती। ठीक हे, लक्ष्मी घलो सीता के बराबरी नइ कर सकय। काबर? त जहर अउ दारू ओकर भाई हे। त आदमी हिसाब नइ लगाथे गा, एकरे भाई कहिथे दारू ल, अउ जहर, त जहर ल घलो एकर भाई कहिथे। तेकर भाई मन अतका पन हे, त ओकर बहिनी ह कइसना होही? अउ कितना विचित्र बात हे, लक्ष्मी बिना जहर घलो नइ मिलय अउ लक्ष्मी बिना दारू घलो। प्रेम से बोल जगत माता लक्ष्मी की जय। मैं अकेले रहेंव गा, ताहन उहाँ ले दौलतगढ़ ले, है ना? त वो सुनत सुनत आवत में भैया बोलत रिहिस तेन ले। माने माता सीता कतका सुंदर हे, त कोन बताही कतका सुंदर हे तेन ल गा, है ना? रामचरित मानस लिखने वाला तुलसीदास जी घलो लिखे हे कि मंदोदरी के सुंदरता ल मैं नइ बताय सकंव। त जब महारानी मंदोदरी के सुंदरता ल बखान नइ कर सकय, त जगत माता, तीन लोक 14 भुवन के माता श्री आदि शक्ति महामाया सीता के ओकर सुंदरता ल कोन बखान कर सकही? जगदम्बा जहाँ अवतरई, सो पुर बरनि की जाई। अरे जिहाँ राम कथा होथे, तेन गांव ला अब्बड़ सुंदर माने जाथे गा। उंकर गाथा होथे, महिमा होथे, चरित्र होथे, लीला होथे, तेन गांव सुंदर माने जाथे। अब्बड़ सुंदर गांव हे गा चंदली ह, झुलना ह, रोहरा, ठीक हे। त जब ओकर महिमा अतका सुंदर हे, त महिमा सुंदर हे, तेने तो उहाँ होथे ओ गांव म। तेकर सेती महिमा के नाम से गांव सुंदर हे। त जब गांव सुंदर हे, त समस्त माता पिता मन घलो सुंदर हे। जहाँ के माता पिता सुंदर रथे, जहाँ के समिति संस्था सुंदर रथे, कार्यकर्ता सक्रिय रथे, उहाँ सुंदर कार्यक्रम होथे। अउ गांव के वातावरण घलो ह सुंदर रथे। प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। ये बात ल मैं हजारों बार बोल रहे हूँ कि अपन गांव के नाम होना चाहिए, गांव के नाम होना चाहिए। काबर गांव हमर से नहीं है, हमन गांव से हैं। मैं टोनाटार के हूँ भाई, हाँ, टोनाटार हम नो है, है ना? अब गांव वाले की देंगा, कौन गांव रहिथे? वो टोनाटार रहिथे, हो गए? तो गांव से हमन हन। हाँ, ये बात। कतको गाने बजाने वाला आइन टोनाटार में, सब भगवान के परम धाम चल दिन। कम से कम ओकर नाम सखा ललवा जलवा चलावत हो। हो गए? तो मोर कहे के तात्पर्य हे, जब महारानी मंदोदरी के सुंदरता नहीं बताय सकन, तो जगत माता सीता के सुंदरता कोन बता सकही गा? हैं? भजन करो सीता के संग भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन भजन करो गा। भजन करो सीता के संग भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीनों भजन करो गा। भजन करो भैया के चारों भजन करो गा, भजन करो मैया के भैया भजन करो गा। भजन करो भैया के चारों भजन करो गा, भजन करो मैया के भैया भजन करो गा। मन भजन करो गा, ओ जग के महतारी ए, जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दई अवतारी ए। ओ जग के महतारी ए, ओ जग के महतारी ए। मन भजन करो गा हो। भजन करो भैया के चारों भजन करो गा, भजन करो मैया के भैया भजन करो गा। भजन करो भैया के चारों भजन करो गा, भजन करो मैया के भैया भजन करो गा। प्रभु राम के डेरी अंग मा वो जनक दुलारी हे। ओ जनक दुलारी हे, ओ जनक दुलारी हे। जग करता धरता हे राम, सिया जग के महतारी हे। सिया जग के महतारी हे, सिया जग के महतारी हे। ओ जनक सुता वैदेही, रघुकुल वधु राम सनेही। ओ जनक सुता वैदेही, रघुकुल वधु राम सनेही। सिया सुकुमारी हे। ओ जग के महतारी हे, ओ जग के महतारी हे। मन भजन करो गा। भगतन मन खातिर कतेक बड़ विपत उठाए हे। कतेक बड़ विपत उठाए हे, कतेक बड़ विपत उठाए हे। पति पाँव के धुर्रा मा बैकुंठ बसाए हे। बैकुंठ बसाए हे, बैकुंठ बसाए हे। वही आदि शक्ति भवानी, कौशलपुर के महारानी। वही आदि शक्ति भवानी, कौशलपुर के महारानी, चंडी काली। ओ जग के महतारी। ओ जग के महतारी। मन भजन करव गा, ओ जग के महतारी। जग जाहिर महिमा भारी, कर दूषण सेन संहारी, अवतारी। ओ जग के महतारी। ओ जग के महतारी। जनक सुता जग जननी जानकी, राम भजो सिया रामा। अतिशय प्रिय करुणा निधान की, राम हो सिया रामा। ताके जुग पद कमल मनावौं, राम हो सिया रामा। जासु कृपा निर्मल मति पावौं, राम हो सिया रामा। भजन करो सीता के संगी, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो सीता के संगी, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। जय। कम से कम एक ठन प्रसंग के हिसाब से गाना गा डरे। हो गए। एक झन डॉक्टर कहिस मोला ओ दिन, तोर गाना नहीं जुन्ना हे भाई, अइसे तोर गाना नहीं जुन्ना हे कि दिल से बोलिस ओ। अउ कोई भी बात जब दिल में जंचथे ना, तो आदमी कहीं भी रेंगती बोल देथे। मोला बहुत खुशी होइस। त मैं कहेंव, जेन दिन रामायण जुन्ना जही भैया, तेन दिन मोर गाना घलो जुन्ना जही, अउ मैं ओकर ले ज्यादा जुन्ना जाहूँ। हो गे? रामायण नहीं जुन्ना हे, त मोर गाना कहाँ जुन्ना हे? काबर यही देख देख के त गाना गात हन। सीता माता कहेंव ना, तहन गाना घलो गा देंव, तो टप्पा उही जगह हो सेट हो जाथे। जब गाना बजना सेट होवत हे, सुनइया मन कइसे अब सेट होही? लखन सिया रामचंद्र की जय। अउ यही मोर ताकत हे। हो गे? बताए ना, एको दिन गांव में अभी नहीं बैठे हन। हाँ, 17 तारीख के बैठे रहेन तिजहारिन मन के सेती। अउ 18 तारीख ले चलत हे लगातार कार्यक्रम। प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। तो मैं कहात हूँ सियनहा, लंबा लंबा सोंड़ हे गजानन स्वामी के, तो सुगंध लेके क्षमता होना चाहिए। भगवान राम के महिमा कहाँ तक के हे? तो विदेश में घलो राम कथा होथे, छत्तीसगढ़ में तो राम कथा हम गातेच हन, हर साल उड़ीसा जाथन, तो एकर सुगंध वहाँ तक के। महाराष्ट्र में रामायण गा डरे हंव, नागपुर में 3 दिन ले, वहाँ भी एकर सुगंध हे। हो गे, यही सुगंध हे का महिमा हे, चरित्र हे, तेने हे सुगंध हे, अउ वही सुगंध सब बैठ के लेवत हो। ये असली रस हे, जेने रस पूरा रसिक लेवत हो, रसिया मन लेवत हो। ठीक, तो लंबा सूंड के अर्थ उही हरे, सुगंध लेके क्षमता होना चाहिए। डबरा उबरा में गिर गे, बने पूरा पानी में कहूँ चल दे तो सोंड़ भर ल ऊपर कर दे, मार जाबे। हैं? हो गे? अउ नाके कहूँ छोटे हे, हाँ तो दुबुक दुबुक होबे करही। बड़े जनी पेट हे, अउ सुपा सही कान हे, तो सुपा सही कान हे, तेन जबरन ओकर का कथे, हाँ, वजन ल बढ़ाए बर नो हे सियान। गणेश भगवान में सुने के क्षमता बहुत हे, त हमन ला संदेश देथे कि मोरे से तहूँ मन अपन कान ला बड़े जनिक बना ला, जिनके श्रवण समुद्र समाना, ओकर ह तो सुपा सही हे। लेकिन तुलसीदास जी कहे, वाल्मीकि महाराज कहे भगवान राम करा कि जेकर कान ह समुद्र के समान हे प्रभु, है ना, दुनिया भर के पानी उही में जाके समाथे समुद्र में, ओकर बाद भी समुद्र में पूरा नहीं आवे अउ न समुद्र के कहूँ पानी अटावे। प्रेम से बोल समुद्र देव भगवान की जय। अउ तोर जे नाना प्रकार के कथा हे ना राम, त उही नाना प्रकार के कथा हे तेने हा धार हे। तो धार ह जेकर कान म जाथे, ओकर बाद भी ओकर कान म वो तोर कथा सुने के इच्छा पूरा नहीं होय। जिनके श्रवण समुद्र समाना और कथा तुम्हारी सुभग सरी नाना। तो जेकर कान ह कथा सुन के नहीं अघावय, ओकरे हृदय में तुमन तीनों मूर्ति रहिथे। अइसे मैं ह निवेदन करत हूँ, कहे गा। 14 ठन जगह बताए हे वाल्मीकि ह राम ला। कोन जगह रहां, अइसे पूछिस त। हव, हमू मन पूछथन, आनते जाथन त दूसर गांव, त रहिबो कहाँ? सुविधा जगह ल बता, जेमा हमू मन डिस्टर्ब झन होवन, अउ हमर सेती घर वाला घलो डिस्टर्ब झन होवय। ए, तमाशा मन ल काबर इहें ला दिस, अइसे झन होवय। हमरे घर ला देख पाए। ओसने मत कहे करे दाई हो, तुम्हर पाँव परत हंव। खैर, वो बात तो अभी लागू नहीं होय मोर ऊपर। अरे, बात तो आ जाथे गा लाइन हे, है ना? हाँ। दमदारी के साथ बोलथंव, मोर एक आवाज में हर क्षेत्र के हर लइका तैयार रहिथे। मोर बात ल नहीं काटे, है ना? अउ काटे के घलो रहे गा, जेन काटही तेने दिन खुद लाइन से हट जाही। लखन श्री रामचंद्र की जय। अब एकरे दुआरी में ले गाड़ी आथे गा। तो सज्जनों, हमन सुनाथन 12 महीना, तो सुनाने वाला सुनना भी चाहिए। हाँ, सुनाने वाला ला सुनना चाहिए। मैं मिताराम भैया ल कहेंव, जाना हे का कने शुरू करबे गा, अर्जुन घलो किहिस, का कने हमन बइठबो गा, मैं कहेंव बढ़िया बात हे, वातावरण एक भक्तिमय हो जाथे। अउ तहन ओमा ज्यादा जमाए उमाए के जरूरत, वो तो जमे जमाए रहिथे। आय अउ शुरू कर, ठीक। त अब वो बइठ के सुनत हे, अउ पहिली सुनावत रहिसे, त वो सुनावत रहिसे, तेला हम सुनत रहेन, अब हम सुनावत हन, तेला तुमन सुनत हव। तो सुने भर म नहीं बने, सुनाए भर म नहीं बने, सुनना भी चाहिए अउ सुनाना भी चाहिए। ठीक, आदर सम्मान के सही सुनना चाहिए अउ सावधान होके कथे रामायण ला सुनाना चाहिए। ठीक, सुनना भी चाहिए अउ सुनाना भी चाहिए, दोनों पक्ष बर लागू होथे। जे गावे यहि चरित सम्हारे, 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 तेहि ताल चतुर रखवारे। राम सिया राम सिया राम, तेहि ताल चतुर रखवारे। राम सिया राम सिया राम। सदा सुनहि सादर नर नारी, राधे हो श्यामा। सदा सुनहि सादर नर नारी, राधे हो श्यामा। ते सुरवर मानस अधिकारी, राधे हो श्यामा। ते सुरवर मानस अधिकारी, राधे हो श्यामा। सुन ले गजानन दुखला, सुन ले दयालु दुखला, गौरी के दुलारा। गावत हौं रामायण मैं तो तोरे सहारा, गावत हौं रामायण मैं तो तोरे सहारा। सुन ले गजानन दुखला, सुन ले दयालु दुखला, गौरी के दुलारा। गावत हौं रामायण मैं तो तोरे सहारा, गावत हौं रामायण मैं तो तोरे सहारा। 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 प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। जय। मैं वो जगह ले एकर सेती हटवाए हंव, ओमन बइठे ओती, ओमन ला ओधा होवत रहिसे, अब ओधा होथे त बहुत तकलीफ होथे, है ना? हाँ, कोन काय बजावत हे, कोन गावत हे, कोन टीका करत हे, त वो नजर मा दिखना चाहिए, है तो ना? हाँ। वो तो तुमन एको झन में नहीं आते, तहूँ माइक के आवाज घर ले सुनातिस, हाँ, त सुनेच भर में ओतका मन हा नहीं मारतिस। काबर कलाकार के आवाज में आकर्षण रहिथे, ठीक? वो घर म रहिथे, तेनो ल आवाज ह खींच देथे, एकर सेती श्रोता समाज ये जगह आथे सियान। हाँ, ये बात हे। हो गे? माखन ह पूरा हटवा दिस। आशीर्वाद ही दे से। प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। त सुन ले करव न भई, सुन ले करव, सुन ले करव। दुनिया बोलथे, सियान मन बोलथे, सुन ले करव। गणेश भगवान भी बोलथे, मोरे सही तहूँ मन सुन ले करव। अउ सुने के बाद वो बात ला पचा ले करव। बड़े जनिक पेट के अर्थ हे हरे। हाँ, होगे? हाँ, बड़े जनिक पेट हे का, बोरा सही हे दे। लंबोदर, लंबा उदर, बराबर लंबोदर। त पचाए के क्षमता होना चाहिए, पचाए के क्षमता होना चाहिए। आदमी बड़े बड़े बात ल पचा देथे, लेकिन कभू कभू दतकिच बड़ घलो ह नहीं पचे, रिएक्शन कर देथे। लखन सिया रामचंद्र की जय। दू ठन खीरसा हे, त दू ठन म कहाँ गिनती होथे? दोनों खीरसा, एक दंत दयावंत, चार भुजा धारी। ठीक हे, त एक ठन ह सइघो हे, एक ठन ह खड़िया हे, ओकर बाद भी गजानन स्वामी के सुंदरता ह बढ़िया हे। परशुराम करा झगरा होय रिहिस गा बचपन म, त तें ककरो घर जाके ओकरे करा रोमिहाबे, त कोनो सही गा? न तोला सहे, न मोला सहे, ठीक? तो गजानन स्वामी दुआरी म बइठे रहे। शंकर भगवान किहिस, "बेटा, दुआरी म बइठे रहिबे, मैं थोकन लिखत पढ़त हंव, काम करत हंव, डिस्टर्ब झन करे कोनो। आही तेला इही में रोक के रखबे।" अब्बड़ दिन होगे गुरु के दर्शन करे के, परशुराम खर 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 रोवइस। परशुराम ने तेन एला नइ चिन्हय, अउ गजानन स्वामी ह ओला नइ चिन्हय। अब ए बइठिस दुआरी म त मोर डांड़ देवता हे, एक दुआरी होइस गा। ठीक हे। ए झन मोसने मोठल्ला आदमी हे, रेलगाड़ी गा, वो कोड़ा ल धर के जइसे दुआरी म नइ रहिथे, तेन ल। तो अतेक मोटा तगड़ा रहिसे, दुआरी म सटक गे हो। न भीतरी डहर जा सकय, न इही बनाय सकय। अउ तीन चार झन लोग लइका ल धर के, झोला ल धर के, भोला ल धर के, झन परिवार वाला, "चलिए न अंकल, चलिए न अंकल," त अंकल ह संकल लगा दे। वो अंकल ह काय करही? न उही डहर जाय सकय, पसनिया गे रहय बपुरा का, न इही डहर उतरे सकय। एक दुआरी होइस जो, एक तो आखिरी गाड़ी हे, 2.5 घंटा लेट मारा हे। ये लोग लइका वाले कइसे देखे जाही भीतरी म? एक लात मारिस कनिहा ल ओकर, भीतरी म चल दिस जो। हाय, अइसे घलो कहि जाहू। हाय, अइसे। अब भीतरी म जाए के बाद फेर लोग लइका वाले हे ना, हाथ पांव जोरी, क्षमा चाहत हंव मैं, हे ना? ते मोर बाप बरोबर हस, मैं तोर बेटा बरोबर हंव। करबे काय, आखिरी गाड़ी हे, लोग लइका ल धर के महूं सफर म निकले हंव। ये गाड़ी छूट जतिस त हमर प्राण घलो ह छूट जतिस। त मैं आंव देखेंव त आंव, समय ल देखते हुए ना, समय के हिसाब से मैं लात म मार परेंव। लात म त बेटा बाप के कनिहा ल मारथे तेगा, लेकिन वो मार नइ कहावय। कनिहा जब पिराथे, त बेटा छत बाप के कनिहा ल खुंदथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ओह सेवा कहलाथे सियान, हैं? वो सेवा कहलाथे। कइसे मसमिस मसमिस करत रे, ये? त तैं मोर बाप बरोबर, मैं तोर बेटा बरोबर लात मार परेंव, ओकर बर तैं मोला क्षमा कर देते त बहुत बड़े मेहरबानी होतिस। जइसे जवान ह, त मोठल्ला कथे, "नहीं, तोला हाथ जोरे के बात नहीं बेटा, मैं तोर हाथ जोरत हंव, जइसे एक लात चघे के बेर मारे हस, ओसने उतरे के बेर एक लात अउ मार देते त बहुत मेहरबानी होतिस," कहिस गा। लखन श्री रामचंद्र की जय। काबर इही तमाशा फेर होही। त खैर, चघे के बेर थोकन जोर से मारे हे, त उतरे के बेर हल्का से। त ये मोर डांड़ देवता हे, बोले गजानन स्वामी हे, हैं? अउ खाथे मोदक के लाडू त नइ मोड़ाही जी, फेर बाला म खीरा, हैं? तो गजानन, परशुराम कथे, "बाबू, कोन आते हैं जी? दुआरी घुस, मैं गुरु जी के दर्शन करे जात हंव।" गणेश भगवान किहिस, "मान न मान, मैं तेरा मेहमान, मोरे घर में आके मोरे बर रोकिया थते हैं, भाग। इही मेर खड़े रह, नहीं सुन जा, जा।" बाते बात में बात बाढ़ गे। अउ छत्तीसगढ़ी म हाना सब झन जानत हव। सुरसा प्रसंग में गाथंव ए गाना ल मैं, अउ मात्र दू लाइन हे, मोर अतका ताकत बनिस कि वो गीत बन गे, एक ठन रचना कर डरेंव गीत के। बात बात मा बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। बात बात मा बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। जइसे सुरसा बदन बढ़ावे, तस बाढ़े हनुमान, ओकर जय बोला मन। महावीर बजरंग बली के महिमा गावंगा, ओकर जय बोलावं जी। महावीर बजरंग बली के महिमा गावंगा। बात बात मा बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान। बात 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 मा बात बाढ़े, चिलवम बाढ़े काम। जइसे सुरता बदन बढ़ावे, तस बाढ़े हनुमान। ओकर जय गावो जी, महावीर बजरंग बली के महिमा गावो गा। ओकर जय गावो जी, महावीर बजरंग बली के महिमा गावो गा। ओकर जय बोलावो जी, महावीर बजरंग बली के महिमा गावो गा। ओकर जय बोलावो जी, महावीर बजरंग बली के महिमा गावो गा। बात बात म बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान, तेल फूल म लइका बाढ़े, पानी म बाढ़े धान। ओके, ये दुए लाइन हमर प्रेरणा स्रोत लाइन हे। कोन जमाना म कोन सियान बोले। परशुराम अउ गणेश भगवान भयंकर लड़ाई छिड़े गा। परशुराम तो क्रोधी कहाँ हे आज तक के गा इतिहास में, शास्त्र में कोई नहीं हे। राम सेन धीर, हनुमान सेन बीर अरु, बाली से लड़ैया न तो क्रोधी भृगुराम से। भीष्म पितामह जइसे पूत नहीं हे अउ भागीरथी जइसे कोई सपूत नहीं हे। जेन अपन पुरखा ल तारे बर, 60,000 पुरखा ल तारे बर गंगा ल ला दे गा देवलोक ले, वो सपूत हे वो, हैं? अउ भीष्म पितामह जइसे कोई पूत नहीं हे, कामदेव जइसे कोनो सुंदर नहीं हे, अइसनो बोलथे, ठीक हे। राम जइसे नाम नहीं हे, अउ चारों धाम जइसे कोई धाम नहीं हे। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। अउ उही दिन परशुराम ह मारिस किथे गा अपन फरसा म। कितना भयानक फरसा धरे परशुराम ह, इही रामायण म लिखाय हे। होगे, ओकर चमक ल देखे, धार के चमक ल। छत्राणी अगर कहूँ गर्भवती हे, तो गर्भवती के गर्भ के बालक गर्भ में ही खतम हो जाय, ए लिखाय हे। गर्भन के अर्भक दलन परसु मोर अति घोर, ए दोहा लिखाय हे। इतना भयानक, त जेकर धार के चमक ल देखे म गर्भ के बालक गर्भ में ही समाप्त हो जाथे, त ओकर धार ह जेकर ऊपर कहूँ पर गे, ओकर का होही अब? मारबे करी दू हत्था ना, त ओह वो बचाइस होही अपन आप ल, अइसे करिस होही गा। ओती ल मारिस परशुराम ह फरसा म, अइसे करिस ना तो खीरसा ह, हाँ, मुरई ह टूट गे तहाने। प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। अइसे पढ़े हंव मैं, पढ़े हंव कोनो पुस्तक में, परशुराम के मारे, अउ जेन दिन के वो दांत ह कटाय हे, तेन आज तक ले जस के तस हे, अउ ओकर एक ठन नाम अउ पर गे। जहर पिए के बाद भगवान शंकर के नाम नीलकंठ पर गे, हैं? हो गे नहीं? तो बताओ, परशुराम मारिस, एकर एक दांत खड़िया हो गे, तेने दिन ले एकर एक ठन अउ नाम पर गे, एक दंत दयावंत। हो गे? कितना सुंदर बात हे सज्जनों। अउ आज तक के पूरा हर मूर्तिकार, कोई मूर्तिकार ओकर दूनों ठन खीरसा ल सइघो नहीं बनावय, एक ठन सइघो रहिथे, एक ठन ह खड़िया रहिथे। परशुराम के संग, अब एक गाना के रचना करे हंव, किताब ल पढ़े के बाद, अउ रचना करके गाथंव, गणेश पक्ष म गाथंव, अउ दूसर पक्ष म नहीं गावंव। काबर, जेने दिन बादर तेने म गाबे ना। हाँ, तो देखा था नहीं दे दी, 151, 51 आवत हे सब। लखन सिया रामचंद्र की जय। माने जइसे देखे तइसे। ओसने एक गीत ल सुनिस न, एक झन पेटी मास्टर अपन उठा के गीत ल गा दिस दूसर मंच में। परशुराम के संग झगरा तैं मता डारे, उही दिन एक दंत दांत ला गंवा डारे। अइसे गाथंव, अभी गाहूं। त ओ पेटी मास्टर गा दिस गा, बढ़िया लागत गुरुजी गीत गाय तेन अइसे कहिके। अब मंच ले उठिस त कोनो सियान ह ओला पूछ परिस, परशुराम करा कब झगरा होइस बाबू? त वो जाने त, ओला मैं जानत रहेंव पढ़ के, ठीक हे। अब जतका झन जानत हो सियान मन, विवरण ल ते मन तो जानते हो, नहीं जानत रहिसे ते लइका मन घलो जान डरिस कि परशुराम अउ गजानन स्वामी बचपन में भयंकर लड़ाई होय, तेने दिन के दांत ह आधा हे, खड़िया हे। अब वो गाना भर ला उठा के गाय रिहिस, पेटी मार डरे, भई कितना लो पछनी आगे किथो, मोरे करा बताइस। ये गाना ल मैं गा डरेंव जी, पछनी आगे रहेंव कहे। एक झन सियान पूछ परिस, कब झगरा हो रिहिस, नहीं बताय सके। मैं केहेंव, गाना ल पूरा हिसाब लगा लेना चाहिए, तेकर बाद गाना चाहिए। हाँ। परशुराम के संग झगरा तैं मतारा रे, ओही दिन एक दंत दांत ला गंवा डारे। परशुराम के संग झगरा तैं मतारा रे, ओही दिन एक दंत दांत ला गंवा डारे। बेटा जनेव पियर धोती, बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा में हमन हावन। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा में हमन हावन। आए हन दर्शन के होकी। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। 33 कोटि देवता कहे लागिन पहिली पूजा, तोहरे होही बड़का जान के। 33 कोटि देवता कहे लागिन पहिली, तोहरे होही बड़का जान के। सात परिक्रमा करके मुसके धारत बइठे हवय, दाई ददा ल दुनिया जान के। सात परिक्रमा करके मुसके धारत बइठे हवय, दाई ददा ल दुनिया जान के। संकट मोचन तोर नाम हे बता देबे, कतका जल्दी आथस दुनिया ला देखा देबे। संकट मोचन तोर नाम हे बता देबे, कतका जल्दी आथस दुनिया ला दिखा देबे। आवे झन आज मोर कोती। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा म हमन हावन। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा म हमन हावन। आए हन दर्शन के ओती। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। धरम करम के जोखा माड़े नहीं तोर बिना, पूजा पाठ नहीं कोनो काम के। धरम करम के जोखा माड़े नहीं तोर बिना, पूजा पाठ नहीं कोनो काम के। आही बाही रिद्धि सिद्धि संग म आही घर समाही, सुख संपत्ति चारों धाम के। आही बाही रिद्धि सिद्धि संग म आही घर समाही, सुख संपत्ति चारों धाम के। परशुराम के संग झगरा तैं मचा डारे, ओही दिन एक दंत दांत ला गंवा डारे। परशुराम के संग झगरा तैं मचा डारे, ओही दिन एक दंत दांत ला गंवा डारे। बेटा जनेव पियर धोती, बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। बेटा शुभ लाभ तोर, बेटी संतोषी। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा म हमन हावन। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा म हमन हावन। आए हन दर्शन के ओती। तोर बेटी संतोषी, बेटा शुभ लाभ तोर बेटी संतोषी, बेटा शुभ लाभ तोर बेटी संतोषी। प्रेम से बोल संतोषी माता की जय। भरा पूरा परिवार सियनहा गणेश भगवान के, हैं? जेकर पिता श्री भगवान शंकर के मस्तक के पूजा देवलोक में होथे, शिवलिंग के पूजा मृत्यु लोक में होथे, जेकर पावन चरण कमल के पूजा पाताल लोक में होथे, तो कितना, कोन घराना के गणेश भगवान हे, अंदाज लगाए जा सकथे? बेटा कोन एकर? शुभ अउ लाभ। अर्धांगिनी कोन हे? रिद्धि अउ सिद्धि। ठीक हे, रिद्धि अउ सिद्धि। तुष्टिकर्ता, पुष्टिकर्ता, एमन नाती एकर। बेटी कोन हरे? संतोषी हरे। बेटा शुभ लाभ तोर बेटी संतोषी। हो गे। अउ कितना सुंदर भजन बजथे माता संतोषी के। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो कहाँ कहाँ। कितना पुराना गीत हे, हैं? गिरजा सुत गणपति की बेटी, वो है बड़ी भोली। देख देख के जिसका मुखड़ा हर एक दिशा डोली। आवो रे भक्तों, ये माता तो हम सबकी हमजोली, जो मांगोगे वही मिलेगा, भर लो रे झोली। प्रेम से बोल संतोषी माता की जय। एके दिन में कते गाना ल गा डरहूं मैं, त कोनो कोनो ल अइसने सादा लपेट देथंव, है ना, कोनो कोनो ल मीठा मसाला। लखन सिया रामचंद्र की जय। बड़े जनिक चाकर माथा हे गणेश भगवान के, त चाकर माथा एकर सेती हे, दिमाग बहुत ज्यादा हे ओकर। एकरे सेती 33 कोटि देवता ल पछाड़ के अपन ह पहला आ गे। ओकरे पहली पूजा होथे। हो गे? माता पार्वती कर बिहाव होय हे शंकर भगवान के, दूसरे बिहाव नो हे गा। हाँ, दूजा। त गणेश भगवान के पूजा करे, पूजा करे भगवान शंकर। त लइका मन पूछिन सियनहा मन करा, कइसे गा गणेश भगवान के कइसे पूजा करिस होही भोलेनाथ? वो आदि देव बाबू, ओकर आदि अंत के पता नहीं। ठीक हे, आदि देव कहलाथे गणेश भगवान ह गा, जेकर मस्तक ह ब्रह्मांड हे, हैं? अउ जब दूसरिया बिहाव करत हे, त जवान बेटा ल एक बार पूछे के, अइसे सियान मन घुमा दिन बात ल गा। हाँ, जवान बेटा हे, काबर सती करा शादी हो गे रिहिस हे, हो गे। अब आय बर तो माता पार्वती के ही शरीर के, है ना, मैल से ओकर निर्माण होय। प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। तो देवता मन के बारे में कोई प्रकार के शंका करे के आवश्यकता नहीं हे। रामायण में शुरू में लिखा हे कि हरि अनंत, राम अनंत, अनंत गुण, अमित कथा विस्तार, अउ सुनि आचरज न मानिहहिं जिनके विमल विचार। ठीक, जे रामचरित मानस से लगाव रखथे, ओहा माने एला, एमा आश्चर्य नहीं करे। आदि देव हे ओहा गा गणेश भगवान। त दिमाग ज्यादा हे दुनिया, अउ देवता मन हा विश्व के भ्रमण करे बर निकले रिहिस। विश्व नाम संसार के परिक्रमा करे बर निकले रिहिस, पहला मैं आ जाऊं, है ना? त गणेश भगवान सोचिस, संसार ह विश्व हे, त संसार ह त विश्व हे, त मोर ददा के एक नाम विश्वनाथ हे, अर्थात विश्व के नाथ मोर पिताजी हरे, त विश्व के कहाँ परिक्रमा करे जाहूँ मैं? विश्वनाथ हे तेकरे परिक्रमा कर दऊँ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय, जय। गणेश भगवान की जय। एक माइंडेड देवता हे ओहा गा। हाँ, तब भादों में फरक नहीं पड़े ओकर पूजा पाठ। हो गे? विश्वनाथ, तो विश्वनाथ बड़े होही। एक झन माँ बाप के कई झन औलाद रहिथे, आठ झन घलो रहिथे, 10 झन घलो रहिथे, 12 झन घलो रहिथे। तो वो 12 झन लइका मन बड़े होगे का अपन ददा ले? नहीं होय। मैं एक ठन छट्ठी में गे रहेंव, तो जेने हुंकारू देवत रिहिस, तेने कथे बिहने कन बतई, जेकर छट्ठी में रामायण गाए हे ध्रुव जी, तो वो मोरे बेटी हे, आए ते नाती हे, वो मोरे बेटी हे। अउ उहाँ देखा तो एक-एक मुरन के दिखे नोनी मन, एक-एक मुरिया दिखे, तो बतईस मोर 10 झन बेटी की तो, 10 झन बेटी। प्रणाम करंव माता पिता ला, अउ प्रणाम करंव बेटी मन ला, लखन सिया रामचंद्र की जय। बहुत सुंदर सुंदर लइका मन। साजा क्षेत्र में रामायण गाए, हो गे। त कोनो कोनो पूछ देथे, बीजा बड़े धन पेड़ बड़े, अइसे? बीजा बड़े धन पेड़ बड़े। हाँ, त बीजा बड़े जी, बीजा से ही तो पेड़ होही। लखन सिया रामचंद्र की जय। काबर इसने मोर करा पूछे डरे कोनो ह। एक झन पूछे, "गुरुजी, बीजा बड़े धन पेड़ बड़े?" त मैं ओला कहेंव, "तैं ओकर करा पूछबे, तैं बड़े धन तोर बाप बड़े।" ठीक, लखन सिया रामचंद्र की जय। त विश्व जतका बड़े हे, हाँ, त विश्व अउ कइसने हे, त विश्व ह गोल हे। त शंकर भगवान के शिवलिंग कइसने हे? गोल हे। होगे। ते दुनिया ह विश्व हे, अउ जेन ह एकर मालिक हे, तेन ह विश्वनाथ हे। त विश्व कहाँ परिक्रमा करबे? विश्वनाथ के परिक्रमा, सात परिक्रमा करिस, पहला आगे गणेश भगवान। होगे? ए हरे सियान, बहुत बड़े ज्ञानी हे गणेश भगवान, बुद्धि के देवता माने गे, बुद्धि के देवता माने गे। हाँ, व्यास जी लिखे महाभारत, हाँ, त इही बतावे कथे। ठीक? गजानन स्वामी ओला बतावे, "बड़ी मात्रा लगानो में," अइसे। त मैं कथंव, जतका लइका हे वर्तमान परिवेश के, ओ लइका मन ला कहत हंव, निवेदन करत हंव हाथ जोड़ के कि गणेश भगवान ला हमन बलाए हन तब ओ ह आए हे, हमन बइठारे हन तब बइठे हे, अपन मन के आके नइ बइठे। ठीक? तो कम से कम 11 दिन ले अइसे सुंदर भजन बजना चाहिए। बिहनिया से लेकर के संझा बिहनिया ह तो भजनेच के, अउ गजानन स्वामी कहूँ आगे, हाँ, तो फिर दिन भर अउ रात भर भजने चला। कइसना भजन चला? जे सबला अच्छा लगे तइसना भजन चला। होगे? कम साउंड में चला। मैं बोलत हंव तेला तैं सुन डर, तैं बोलत हस तेला मैं सुन डर। अइसे कान दिन में अइसे का कहे, अइसे कहे ल झन लागे, है ना? जिस गीत में राम का नाम न हो, उस गीत को गाना ना चाहिए। यदि बेटी कितनी प्यारी हो, घर घर में घुमाना ना चाहिए। बेटी मन ला ए घर ले ओ घर, ओ घर ले ओ घर, बिलई पीला कस, हाँ, एक घर में घुमाए के नो हे। काबर हाना जुरे हे, तरिया तीर के खेती, त हड़िया तीर के बेटी। ओला देखे ल नी लागे, देखाए ल नी लागे, ओला बताए ल नी लागे, कतका कन म पैना भरथे, कतका कन म फोरथे, अउ कतका कन म पसाथे, अउ कतका कन म कलथाथे। रात दिन हड़िया तीर म बइठे बेटी हे, महतारी के संग म हे, त ओला बताए लागही भइया? नी लागे बताए बर। पता नहीं कोन सियान इतना सुंदर शब्द बोले, पाँव परंव सियान के। तरिया तीर के खेती ल देखे नी लगे, तरिया के पानी टप्पा तोरे खेत म जाथे, त तोला काय देखे लागही, मुही पाल ले। ओला त खाल्हे वाले मन देखही, काबर तोरे खेत ले ओकर म जाना हे। क्या शब्द बोले हे, है ना? एकर सेती मोला बोलना पड़थे, सीना ठोंक के, मोला छत्तीसगढ़ से बहुत प्रेम हे, ये छत्तीसगढ़ी से बहुत प्रेम हे। अउ जतका बेटी उमर के बेटी हे, मोरो छोटे बेटी अभी पढ़थे, अउ बड़े बेटी पढ़ाथे बलौदा बाजार में, ठीक? त तरिया तीर के खेती अउ हड़िया तीर के बेटी। एक दाना, दू दाना छू देइसे, हाँ, हाँ, होगे उतारे के लइक। धन सबो दाना छुए लागथे। चुरत तेन ले, सबो ल टमड़त रहिबे। तो सबो के टमड़त ले, वो अमरे के लइक नहीं रही हो। हाँ, चिट्टा माटी भीतरी में चटकही, जब करछुल में खबोस के निकालबे, त तीन घा झटकारबे, त कहूँ पथरी में गिरही। लखन सिया रामचंद्र। जय। हैं? हर बरी में नून नहीं डारे लागे गा। होगे? ये बात हे। कितना सुंदर प्यारा शब्द हे कि तरिया तीर के खेती ल देखे नी लागे अउ हड़िया तीर के बेटी ल देखे नी लागे। अब सियनहिन एक ठन घर में एक झन नोनी बतइस मोला, ये मैं दे अब बूता करत हंव बेटी, पैना भरे हंव वो, जात पैना ल फोर देबे, अइसे घिंच गा। वो पूरा पैना हा सुद्धा फोर दिस, कुड़ी कुड़ी कर दिस। चाउर अतका भीतरी में गए, अउ टूट फूट के वो पैना हा घलो हा भीतरी में गए, अब्बड़ भन्नाइस कहे सियनहिन, ते पैना ल काबर फोरे हो? तो नहीं कहे पैना ल फोर देबे कहिके। अइसनो घटना घट गे, सत्य घटना, वो दिन बतइस मोला गाँव में टोंटार में। लखन सिया रामचंद्र की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाके पार्वती पिता महादेवा। माता जाके पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय जाके पार्वती पिता महादेवा। माता जाके पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी। माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जाके पार्वती पिता महादेवा। माता जाके पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देत कोढ़िन को काया। अंधन को आँख देत कोढ़िन को काया। बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। अंधन को आँख देत कोढ़िन को काया। अंधन को आँख देत कोढ़िन को काया। बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। सुबह शाम जपत नाम सफल करो सेवा। सुबह शाम जपत नाम सफल करो सेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। माता जाके पार्वती पिता महादेवा। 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 प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।